मंडळी, भजनकरी मंडळी आणि वा वा। ही नगरनिवासी मंडळी, माता भगिनी, भगवंतेरी कृपा, साधू संतेरो आशीर्वाद, मा बापेरी पुण्याई, ये वातेन घणी काही मेहनत लागच। मगाशी महाराज के लागे, गरजेनुसार, काळेनुसार गरजे बढच। मनक्यार अत्यावश्यक गरजा वेगीच अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य। म काही वेगवेगळे ये पर अंकुश कोनी घाल्याळो। येना संतन किये उपकार भारी, काही करू म ढाली मुजोरी। वा वा। ज्ञान रूपेरी गंगा ओनुरी, सारी आर्यावर्ते म भरन हुरी। हा। प्रत्येक भजन्या ओनुरे मुखार वाणीती भगवानेर नाम ये ठिकाणी साक्षी मालताणी। ये सारी परिवार जे हार्ड वर्किंग किदो छ, जीवापाड मेहनत किदो छ, वेळेर नियोजन किदो छ, तिसार सुद्धा वेळे काळेनुसार नियोजन किदो छ, ये वातेन बी काही म्हणजे घणो काही त्याग लागच। साधा झोपडा जर बांधेर छ तो घणी काही वस्तू लागच। 5 मिनिटं बाकी आहे। हा, बिलकुल। हो। भगवानेर नाम लेताणी ई पवित्र वास्तु, येम रेवाळ परिवार, तो ओर माई काई काई नांदी चाहे, म these भजन ल्याळो छू, एर ऊपर कोनी ल्याळो। कोनी, आपणे थोडासा ले। राम कृष्ण हरी बोल, केशवाना। राम कृष्ण हरी बोल। हे, हे, हे। बोलो राम कृष्ण हरी बोलो। राम कृष्ण हरी बोलो। सुंदर जाणू नामे मा। आणो खरी रे गामे मा। दिने दिने रो ओळखवानी चेतवा राम कृष्ण हरी बोल। ओरे नामेरी चादर, श्रद्धा भक्तीती ओढार, सारी जग दुनिया रे राग बोली राम कृष्ण हरी बोल। भगवानेरो मीठो नाम, प्यारो नाम लेताणीन आपण भजनेन सुरुवात किदे। वाह। घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती। वाह। तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती। घणी काई वाते लागच, जनी सारी जीवनेरी जे गाडी छ, हा, ती परळी पार जावच। वाह। देखो, घर दार मंदिर सजाओ रे, जीव चंद्रे नाही दिजाओ। घर दार मंदिर सजाओ रे, जीव चंद्रे नाही दिजाओ। घर दार मंदिर सजाओ रे। घर दार मंदिर सजाओ रे। चारी भीते चंदणे समान। कोण चाहणी रे मान गुमान। हे अमृत प्रेम बरसाओ रे। घर दार मंदिर सजाओ रे। चणे खावे लोखंडाचे, मगची ब्रह्मपद पावे। रक्तेर डांबर आणि हृदयेर खडी करेशिवाय ये वास्तुरी निर्मिती वेनी बंधुओ। करताणीन एक माताई घरेरो पाया। लक्ष्मी देवीरी रचा रे छाया। हे दीपा ज्योती प्रेम बरसाओ रे। घर दार मंदिर सजाओ रे। चंदणे नाही जीव झिजायेर बादेर माई, प्रयत्नेर पराकाष्ठा करेर बादेर माई, कुणसी वाते हासिल वछ, ओ माई आपणेन सफलता मळच करन के हमारे सुभाष भाऊ राठोड, ये वास्तुरो मालक, येन वडीती 51 रुपयेरो बहुमान छ। धन्यवाद। एक माताई घरेरो पाया, लक्ष्मी देवीरी रच रे छाया, ये धन धान्य समृद्धि बढ़ाओ रे। घरदार मंदिर सजाओ रे। ये हमारे सगा आडुळकर नामदेव भाऊ माऊली, येन वडीती 21 रुपयेरो बहुमान छ। हा, गुलाब छगन राठोड, ये हमारे भाई वडीती 21 रुपयेरो बहुमान छ। धन्यवाद। 12 वाजून चालू आहे। हा, कल्याण सुरा राठोड, येन वडीती 11 रुपयेरो बहुमान छ। धन्यवाद। मारे प्रभुरो अखंड ठेवा, स्वादरूपी खायेन मळ मेवा, ओन शांत चित्ताती पचाव रे। घरदार मंदिर सजाव रे। घणी काई वातेरो संदेश आपणेन भजने माईती मळच बंधु। फक्त वरो जे पवित्र रस्ता छ, वोन पकडताणी आंग जावं लागच। तो शेवटी शरणागत, लीनता आणि प्रामाणिकता ये हिशोबेती भाव फुलेरी माळा तोन हे धूप दीपेरो लेप लगाऊ रे सरमेलो। आहो, श्यामा शाहू चौहान, ये हमारे भाई वडीती 21 रुपयेरो बहुमान छ। धन्यवाद। हा, हमारे परम मित्र नारायण माऊली लुंगदरी तांडा, येन वडीती 21 रुपयेरो बहुमान छ। हा, विजय श्रीराम राठोड, ये हमारे सगा शणे वडीती, एक भाई वडीती 21 रुपया। हा, ये हमारे जमाई गुरुजी हुकुमचंद राठोड, येन वडीती 51 रुपयेरो बहुमान छ। भाव फुलेरी माळा तोन चंदन बेल चढाऊं र, वा, वा। धूप दीपेरो लेप लगाऊं, सरमेलू फळ पाऊं र। वा। ई लीनतारी भूमिका छ, ई सेवारी भूमिका छ। आणि सेवारी भूमिकार माई आपण आशीर्वाद रूपी एक मांगल्य ये ठिकाणी समर्पित करे करता तमाम मंडळी जमी हुई छ। करन के भाव फुलेरी माळा, धूप दीपेरो लेप लगाऊ रे। हरिभाऊ उपसरपंच, कत वरवंडीरो काई? हा, वरवंडीरो जमाई, येन वडीती 11 रुपयेरो बहुमान छ। महिमा तारी अगाध र, सृष्टीरो रचिता र, पल पल तारो जोग जगाऊ रे, चंदन बेल हरी धूप दीपेरो लेप लगाऊ रे। चंद्र सूरज ई तारी कला, तुझ बनाई प्रभु अग्नि ज्वाला। हे शरीर गंध लगाऊ रे। धूप दीपेरो लेप लगाऊ रे, सरमेलो। सडा सारवण तारे सारू, मनोभावेती तारो भजन करू। हे शरीर गंध लगाऊ रे। हरी धूप दीपेरो लेप लगाऊ रे। उशिरा का होईना, हमनेन संधी मळगी सेवा करेर। वाह। तो ये वास्तुन जमे हुई तमाम हमारे बंजारा भाई, माता भगिनी, एनु सेनु डोळीती म शुभ आशीर्वाद दूचो। ये वास्तुर माई सुख, समृद्धि आणि ऐश्वर्य नांदेन चाहे। आणि असेच प्रकारे रंगदान। हा, हमारे गुरु माऊली बाबूलाल महाराज येनो रोडीती 21 रुपया बहुमान छ। अतरी अल्पशी सेवा दिने म धन्यवाद मानू छु आणि मार प्रोग्राम ये ठिकाणी एंड करू छु। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल।